अस्सलाम वालेकुम या अली मदद हक मौजूद जी सन उम्मीद तो तव्हां सब सिंधी ॿार तमाम दुनिया भर अंदर सब सिंधी ॿार खुश हूंदो। हींअर कुछ ॾींहं थी विया आहिनि त सोशल मीडिया ते हिकिड़ो वाक़ियो हलियो कि सबा असलम जे नाले सां न्यूज़ रिपोर्टर आहे छोकिरी मतिलब कि एंकर पर्सन आहे वीचारी मतलब कि न्यूज़ वग़ैरह अक्सर थी ॻाल्हि कई। उन खां अलावा जेको आहे मतलब कि उन 5 दिसंबर ते मतलब कि असांजे सकाफ़ती ॾियारे कल्चर डे ते असां सिंधियुनि सां गॾु जेको आहे मल्हायो। हुई त उर्दू स्पीकिंग पर मतलब उन जी इहा सोच ऐं उन जो मुहबत ऐं यकजहती असां सिंधियुनि सां असांजे सकाफ़त वारे ॾींहुं असांजे जेको आहे उन हुजूम में असां सां गॾु ईद जे ॾियारे जीअं क़ौमी ईद आहे असांजो सकाफ़ती ॾियारो आहे क़ौमी उन में असां सां गॾु अची बीठी ऐं उते कुझु चंद लाइनूं हुन इहो बि चयूं त मतलब कि जेको आहे मां जेको आहे हिन सिंधियुनि में एतिरे वॾे हजूम में जेको आहे गॾु बीठी आहियां ऐं मूंखे पंहिंजोपन महसूसु पियो थिए ऐं एतिरे क्राउड में मतलब कि को न को वाक़ियो थींदो आहे पर हिते औरतूं बि ईअं आहिनि कंहिं बि औरत जी मतलब कि कंहिंसां छेड़छाड़ न थी आहे ऐं एतिरो डिसिप्लिन ऐं सिक्वेंस माना मां कंहिं प्रोग्राम में न ॾिठो आहे चई हिते मां सिंधियुनि सां गॾु बीही करे मां वॾो पंहिंजे पाण खे महफ़ूज़ पई सम्झां। असांखे ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे उर्दू स्पीकिंग असां सिंधियुनि सां एतिरो यकजहती जो इज़हार पई करे ऐं कुझु शर्प पसंद ऐं खारिया जेके साम्राज आहिनि उन्हनि खे मतलब बौखलाहट जा शिकार थी विया आहिनि जो मतलब कि साम्हूं नथा थी सघनि सिंधियुनि सां साम्हूं ॻाल्हाए नथा सघनि त हाणे नियाणियुनि ते गुस्सो पिया लाहिनि। उन करे उनखे बेदर्दीअ सां 20 वरनि जी छोकिरीअ खे ख़ाली इन सज़ा में मारियो वियो आहे त उन इहो कल्चर डे जेको आहे सकाफ़ती ॾियारो छो मल्हायो ऐं सिंधियुनि जी एतिरी तारीफ़ ऐं सिंधियुनि जो मान में एतिरो छो ॻाल्हायूं। हाणे असां सिंधियुनि जो बि इहो राइट आहे असां सिंधियुनि जो बि इहो हक़ आहे उहा हाणे उर्दू स्पीकिंग जी नियाणी न आहे असां सिंधियुनि जी नियाणी आहे हुनजे लाइ आवाज़ु उथारियूं ऐं हुनखे अला आवाननि ताईं पुॼायूं ऐं हुनखे इंसाफ़ वठी ॾियूं हक़ मौजूद जी